सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 5 जून विश्व पर्यावरण दिवस हे। पर्यावरण के बचावे में लगाथिन सभे कोई जोर। आ गेलक लोकसभा 2024 के परिणाम। एनडीए 292, इंडी गठबंधन 234 त अन्य के भेटायल 17 सीट। ई बेर सभे टीवी वालन के एग्जिट पोल एकदम से हवा हवाई हो गेल। 240 सीट जीत के भाजपा बनल देश में सबला बड़गर पार्टी। कांग्रेस के भेटायल 99 सीट। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बनारस से लगौलन जीत के हैट्रिक। उन्हें राहुल गांधी रायबरेली और वायनाड दोनों जगह से चुनाव जीतलन और जीत के अंतर 3 लाख से ऊपरे रहल। इंदौर से भाजपा के शंकर लालवानी हासिल कैलन सबला बड़गर जीत। ऊ नोटा के 10,08,077 वोट से हरौलन। उड़ीसा में नवीन पटनायक 24 बच्छर बाद बेदखल हो गलन। वहां विधानसभा में भाजपा मारल बाजी। लोकसभा के भी एक सीट छोड़ के सभे सीट पर भाजपा जीत हासिल कैल। केंद्र में एनडीए सरकार बनत त बिहार के नीतीश कुमार आउ नायडू रहतन सत्ता के सूत्रधार। सुखोई विमान नासिक में हो गए दुर्घटनाग्रस्त। सेंसेक्स और निफ्टी ले डूबल निवेशक सभे के 31 लाख करोड़। समस्तीपुर में मतगणना के दौरान एगो बैंक कर्मी के हो गए मौत। गाजा में इजरायली हमला में 11 आदमी के है मौत के खबर। पाकिस्तानी प्रधानमंत्री शहबाज शरीफ चीन के यात्रा पर। रूस नाटो देश पर कर सका है हमला। भारत से भेटायल दूगो हेलीकॉप्टर के उपयोग कर रहा है मालदीव। गया लोकसभा सीट से जितलन पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी। गया जिला में आवे वाला 3 गो लोकसभा, गया, औरंगाबाद और जहानाबाद, तीनों जगह से जितलन उम्मीदवार गया के बासिंदा हथ। गया से जीतनराम मांझी, जहानाबाद से सुरेंद्र प्रसाद यादव और औरंगाबाद से अभय कुशवाहा। फतेहपुर में ताड़ के पेड़ से गिरे से एगो लड़का के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में अफगानिस्तान युगांडा के 125 रन से हरा दिलक। आज भारत के मुकाबला आयरलैंड से होए। नोवाक जोकोविच जितलन अपन 370वां ग्रैंड स्लैम मैच। नॉर्वे शतरंज में प्रज्ञानंद विश्व चैंपियन डिंग के हरा दिलन। फ्रेंच ओपन के फाइनल कोको और ईगा के बीच खेला जाए। चल चलित अपने सभी के एक बेर फिर से बुलेटन काका के राम राम।